ए जी चुड़ैल सब खाली रात में कहाँ दिखाई देनी सब? काहे के दिन में मेकअप लगा के रहे सब। का कहिए मम्मी यहाँ के हमरा के रोज मारी ना। अरे बाप रे बाप, इतना बड़ झूठ। हम तरह कब मर ले बनी हो? मारे नहीं ना, लूडो खेलत समय हमरा गोटी के। पता ना कौना पनौती घड़ी में ना हमारे बाबूजी तोहरा से बियाह करा देलन। हाथ में लालटेन लेके खोजम ना तब हमरा जैसा मेहरारू ना मिली। हमार दिमाग खराब होइल बाटे ना कि दोसर के ढूंढम तो तोहरा ऐसा ढूंढम। ए जी रउआ हमार बाबूजी पे हमेशा काहे खिसियाल रहे ना? खिसियाई ना, शादी के पहले कहत रहन कि हमरो के BMW देम BMW, लेकिन इना बतेलन कि BMW का मतलब बर्तन मांजे वाली दी हम। ए जी कल राती के सुतला में रउआ केकरा के गाली देत रही? अबुआ के हो? वो काहे जी? शादी से पहले कहत रहे कि लड़की गाय या गाय, इना बते रहे कि लात मारे वाली गाय ही है। अभी लात मार के दिखाओ तनी हम लोग अभी रुकती जगह। ए जी अगर प्यार अंधा होखेला तो शादी का होखेला? शादी? हाँ? शादी आँख का ऑपरेशन होखेला जो सबके आँख खोल देला। ए जी बहुत ठंडा लागता ना? हाँ हो। तब तक गर्मा गर्म चाय पिए के भी मन करत होई। हाँ हाँ जाए तब 2 कप चाय बना के ले आई। रउआ के 5 दिन से कहत बानी गीजर खराब हो गइल बा, बनवा दी। रउआ बानी के बनवाए के नामे नहीं खिले। कल बनवा दे। जल्दी से बनवा दी ना, हमरा नहिला 5 दिन हो गइल बा। ये सोची कि तू पर मौका चाहिए। का कहली? मौका बनी।